हर हर महादेव। नमस्कार, प्रणाम, गोड़ लागतानी भोजपुरिया जहान। हम ही आप सबके प्यारी गायिका राधा श्रीवास्तव। आज देश भर के सुहागिन लोग तीज के उत्सव मना रहल बानी। तीज उ त्योहार हा जौना के कुंवारी करेली त मन जोग सुहाग के प्राप्ति होला, और सुहागिन करेली त सुहाग के लंबा उम्र होला और जन्म जन्मांतर तक उनकर जोड़ी बनल रहेला। आज तीज के शुभ अवसर पर फिल्म जी भोजपुरी परिवार भी आप सबके साथे तीज के उत्सव मना रहल बा। एह उत्सव में तीज के कथा भी हुई और भगवान भोलेनाथ के बहुत प्यारा प्यारा भजन भी हुई। तो चली कथा के शुरुआत कइल जाओ। ऐसे तो तीज के अनेकों कथा बा, लेकिन ओह सब में माता पार्वती और भगवान भोलेनाथ के हरितालिका तीज व्रत कथा काफी प्रचलित बा। आई आप सबके हम हरितालिका तीज व्रत के कथा सुनावतानी। यह व्रत के पीछे माता पार्वती और भगवान शिव के एगो कथा काफी प्रचलित बा। कहल जाला कि माता सती आपन पिता राजा दक्ष के यज्ञ में आपन पति के अपमान ना सह पैली और खुद के ओही यज्ञ के अग्नि में भस्म कर देली और अगला जन्म में सती पार्वती के रूप में राजा हिमांचल के घरे जन्म लेली। माता पार्वती बाल अवस्था से ही भगवान शिव के पूजन में लीन रहत रही। उ एहू जन्म में भगवान भोलेनाथ के आपन पति के रूप में प्राप्त करे खातिर तपस्या करे लगली। पर्वतराज हिमालय पर स्थित गंगा के तट पर माता पार्वती बाल अवस्था से 12 वर्ष तक अधोमुखी होके घोर तपस्या कैली और इतना समय बिना अन्न जल के पेड़ के सूखल पतैया खा के समय बितैली। माघ महीना के जाड़ में निरंतर जल में प्रवेश करके तप कैली। बैसाख महीना के जरा देवे वाला गर्मी में खड़ा होके तप कैली। सावन महीना के मूसलाधार बारिश में खुला आसमान के नीचे बैठ के तप कैली और देवी पार्वती मन ही मन भगवान शिव के आपन पति मान लेली। माता पार्वती हमेशा भगवान शिव के तपस्या में लीन रहे लगली। सब मिलके बोली माता पार्वती की जय।
कथा के आगे बढ़ावल जाओ। अपन पुत्री पार्वती के ई हाल देख के राजा हिमांचल बहुत चिंतित रहे लगले, बहुत दुखी रहे लगले। गिरिराज के ई चिंता सतावत रहे कि अपन पुत्री पार्वती के विवाह हम केकरा से करी ताकि इनकर जिंदगी सुखमय रहे और पार्वती अपना ससुराल में नैहर से ज्यादा खुश रहस। इन्हें राजा हिमांचल जी के चिंता सता रहल बा कि अपना पुत्री पार्वती के विवाह केकरा से करी, केकरा से पार्वती के लगन लागी। ओने माता पार्वती भगवान भोलेनाथ की तपस्या में लीन बाड़ी। एही बीच नारायण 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 करत नारद जी राजा हिमांचल के दरवाजा पर पहुंचनी और राजा हिमांचल जी से कुशल क्षेम पूछनी। राजा के चेहरा पर चिंता देख के मुनि नारद उ चिंता के कारण पूछनी। हे राजा हिमांचल, हे गिरिराज, आखिर रौरा चिंतित काहे बानी? चिंता के का कारण बा? राजा हिमांचल सब बात नारद जी के बतौनी। कहनी कि हे नारद देव, हमार पुत्री पार्वती अब बड़ हो रहल बाड़ी और न जाने काहे ऊ भगवान भोलेनाथ के तपस्या में बहुत लीन रहतारी। पार्वती के विवाह के चिंता हमरा बहुत सता रहल बा। हर बाप के श्रद्धा होला, सपना होला कि हमार बेटी के अच्छा घर मिलो, अच्छा वर मिलो, ताकि जीवन में कबो कौनो प्रकार के कष्ट ना होखो। हे नारद देव, अगर आपके कुछ उपाय सूझाता हमके जरूर बताई। अतने में नारद देव कहले, नारायण नारायण नारायण। हे राजन, हम रौरा समस्या के समाधान खुद लेके आइल बानी। राजा हिमांचल जी कहनी, हे मुनिवर, हम राउर बात ना समझ पैनी। हमरा के अपन बात विस्तार से बतावे के कृपा करी। त नारद जी कहनी, नारायण नारायण नारायण।
राजन, इस संसार के मालिक भगवान विष्णु जी के भेजला पर ही हम आपके दरवाजा पर आइल बानी। बात ऐसन बाकी भगवान विष्णु जी पार्वती से शादी करे खातिर राजी बानी। ई बात सुन के राजा हिमांचल बहुत आश्चर्यचकित भइले और मन ही मन प्रसन्न भी भइले। नारद जी राजा हिमांचल से भगवान विष्णु के बारे में सारा वृतांत बतैले। नारद जी कहले कि हे राजन, भगवान विष्णु त्रिलोकीनाथ हैं। इस सृष्टि में श्री हरि विष्णु से सुंदर, सुखी और संपन्न केहू नहीं खे। अगर पार्वती के विवाह भगवान विष्णु जी के साथ हो जाए तब पार्वती राज करी हैं राज, और तीनों लोग के महारानी बन के रही हैं। जब ये बात राजा हिमांचल जी सुननी तब बहुत खुश भईनी और कहनी कि जब ऐसन बात बा कि श्री हरि विष्णु जी हमरा पुत्री से विवाह करे के चाहतानी ता हमरा भी ई रिश्ता स्वीकार बा। अब नारद जी वहाँ से प्रस्थान कर गईनी और जाके भगवान विष्णु जी से बता देनी कि हे नारायण, राजा हिमांचल जी के रिश्ता स्वीकार बा। ऊ अपन पुत्री के विवाह आपसे करे के वचन देनी है। अब देखी कि ये बात जब पार्वती जी के पता चलल है कि राजा हिमांचल जी उनकर विवाह भगवान विष्णु जी से तय कर देले बानी, तब पार्वती जी के बहुत ठेस पहुँचल और वो बहुत दुखी रहे लगली। पार्वती जी के सहेली लोग जब देखली कि पार्वती बहुत दुखी बाड़ी तो एक सहेली उनका से उनका दुख के कारण पूछली। कहली कि हे पार्वती, तू काहे इतना दुखी बाड़ू? एह पर पार्वती अपना दिल के बात अपना सखी से बतावे लगली। पार्वती कहली कि हे सखी, हम एकदम सच्चा मन से शिव जी के अपन पति मान लेले बानी और हम जब भी विवाह करब तब भगवान शिव से ही विवाह करब। हम ही ठान लेले बानी। हमरा दुख के कारण ई बा कि हमार पिताजी बिना हमरा से पूछले हमार विवाह भगवान विष्णु जी से तय कर देले बानी। हम बहुत विचित्र धर्म संकट में पड़ गइल बानी। अब हमरा प्राण त्यागे के अलावा कौनो रास्ता नहीं खे सूझत।
आई एक बार फिर पुनः कथा पर चलल जाओ। पार्वती के दुख के कारण जान के उनकर सखी समझावे लगली। कहली, भला एमे प्राण त्यागे वाला कौन बात बा। देखा पार्वती, दुख के समय में बहुत धैर्य से काम लेहल जाला। नारी के जीवन में सार्थकता यही बात के बा कि जेकरा के पति के रूप में एक बार वर्ण कर लेहल जाला, ओकरा के जीवन भर निर्वाह करे के पड़ेला। सखी कहली कि हे पार्वती, हम तोहरा के ऐसन जंगल में ले चलतानी जहाँ तोहार पिताजी कब्बो न खोज पई हैं। ओही जगह तू भगवान शिव के तपस्या करीह। हमरा उम्मीद ही ना, पूरा विश्वास बा तहार हर मनोकामना जरूर पूरा हुई। भगवान सब कुछ अच्छा करी हैं। तपस्या के फल तोहरा जरूर मिली। ई बात सुन के पार्वती अपना सखी के संगे घर दुआर छोड़ के, धन दौलत छोड़ के, माता पिता के छोड़ के घनघोर जंगल में जाए लगी। हो
एजा महत्वपूर्ण बात ई बा कि पार्वती के सखी पार्वती के हरण करके जंगल में ले गईल रही। एही से ई व्रत के नाम हरतालिका तीज पड़ल बा। आई फिर कथा में लौटल जाओ। राजा हिमांचल अपना पुत्री के घर पर ना देख के बहुत चिंतित भइलन कि पता ना हमरा पुत्री के कवन राक्षस हरण करके ले गई, कवन जानवर खा गई। आखिर हमार पुत्री पार्वती कहाँ गई पता नहीं खिलागत। मन में तरह तरह के शंका सतावे लागल। गिरिराज सोचे लगलन कि हम भगवान विष्णु से पार्वती के विवाह के वचन देले बानी। अगर कहीं श्री हरि विष्णु बारात लेके आ गईनी तो हम कवन मुँह देखाएं, हम समाज में कहीं जाए लायक ना रहं। ई सब सोच के गिरिराज जोर शोर से पार्वती के ढूंढे में लाग गईले। एने गिरिराज पार्वती के ढूंढे में लागल बाड़े, उन्हें घनघोर जंगल में पार्वती गुफा में आपन सहेली के साथे बैठ के भगवान भोलेनाथ के तपस्या करे लगली। उ तरह तरह से पूजन करके भगवान भोलेनाथ के मनावे लगली। भादो महीना के शुक्ल पक्ष तृतीया के दिन हस्त नक्षत्र में पार्वती गुफा के नजदीक नदी के किनारे रेत के शिवलिंग बनैली और आपन सहेली के संगे रात भर भजन पूजन कीर्तन करके शिव जी के मनावे लगली।
एक बार पुनः कथा पर लौटल जाओ। पार्वती के कठिन तपस्या के प्रभाव से भगवान भोलेनाथ के आसन डोले लागल। भगवान शिव के समाधि टूट गई। भगवान शिव तुरंत पार्वती के समक्ष प्रकट भइनी। तपस्या से प्रसन्न होके भगवान शिव पार्वती से वरदान मांगे के कहनी। भगवान शिव के अपना सामने प्रकट देख के पार्वती जी कहली कि हे नाथ, हम अपना दिल से रौरा के आपन पति के रूप में मान चुकल बानी। अगर आप सचमुच हमरा तपस्या से प्रसन्न होके यहाँ पधारले बानी तो हमरा के आपन अर्धांगिनी के रूप में स्वीकार करी। तब भगवान भोलेनाथ तथास्तु कह के अंतर ध्यान हो गईनी। पार्वती जी प्रातः काल में पूजन के सारा सामान नदी में विसर्जन करके अपना सखी के साथे व्रत के पारण कईनी। ओही समय राजा हिमांचल अपना मित्र बंधु के साथे उहे गुफा में पार्वती के खोजत खोजत पहुंच गईनी। अब पार्वती के ई कष्ट देख के तपस्या के कारण पूछनी। ओह समय पार्वती के दशा देख के गिरिराज अत्यंत दुखी भइले और उनका आंख से आंसू उमड़ आई। पार्वती पिता के आंसू पोंछत विनम्र स्वर में कहली कि हे पिताजी, हम मन ही मन भगवान शिव के आपन पति के रूप में मान ले रही और रौरा हमार बियाह भगवान विष्णु से तय कर देले रही। यही से हम अपना आराध्य के खोज में घर द्वार तेज के चल आइल रही। हम एक शर्त पर घरे जाए, जब रउआ हमार विवाह भगवान श्री विष्णु से ना करके भगवान शिव के साथे करब। तब गिरिराज पार्वती के बात मान गई। माता पार्वती अपना पिता के साथे घर लौट गईली। घर लौटला के बाद राजा हिमांचल पार्वती जी के विवाह पूरा विधि विधान के साथे भगवान भोलेनाथ महादेव जी से कर देहनी। तब बोली प्रेम से ओम नमः पार्वती पतये हर हर महादेव। जागे जाला भाग पावे अमर सुहाग, जुगे जुगे रहे हवतिया हो। जागे जाला भाग पावे अमर सुहाग, जुगे जुगे रहे हवतिया हो। शिव जी के कृपा से सजल रहे सेनुरा, करला तीज के बारतिया होए हो। शिव जी की कृपा से सजल रहे सिंदूरा, करला तीज के बारतिया हो। पावन इबारत पार्वती पहिले कैली, मन से मंगल बर शिव जी के
शिव जी के कृपा से सजल रहे सिनुरा करेला जी तीज के बरतिया हो निर्जल उपास रही नेत अधर्म से भूखेला जे तीज व्रत शुद्ध तन मन से भूखेला जी तीज व्रत शुद्ध तन मन से निर्जल उपास रही नेत अधर्म से भूखेला जे तीज व्रत शुद्ध तन मन से जन्मो जन्मवा के मिटेला गलतियाँ खुश होली माई पार्वतिया हो शिव जी के कृपा से सजल रहे सेनुरा करेला जे तीज के बरतिया हो शिव जी के कृपा से सजल रहे सेनुरा करेला जे तीज के बरतिया हो शिव जी के कृपा से सजल रहे सिनुरा करेला जी तीज के बरतिया हो करेला जी तीज के बरतिया हो दर्शक लोग, माई पार्वती भाद्रपद के शुक्ल पक्ष तृतीया के दिन भगवान शिव के ई व्रत करके आपन मनोकामना पूर्ण कैले रही। एही व्रत के फल स्वरूप पार्वती के विवाह भगवान शिव जी से भइल रहे। उनका मन जोग वर मिलल रहे। तबे से ई व्रत के महत्व बढ़ गई। कुंवारी लोग आपन मन जोग पति पावे खातिर भगवान शिव के ई व्रत करे लगलन। जे सुहागिन तीज व्रत विधि विधान से निष्ठा पूर्वक आस्था से करेली ओकरा जन्म जन्मांतर सुहागिन रहे के सौभाग्य प्राप्त होला। एही से सुहाग के इच्छा रखे वाली प्रत्येक स्त्री के निष्ठा और आस्था के साथ ई पर्व करे के चाहिए। आज जे भी सुहागिन भगवान भोलेनाथ के तीज व्रत कैले बा, महादेव जी से हमार इहे कामना बा कि उनकर मनोकामना सदैव पूरी करें। आप सब महादेव जी के पूजन करी, भजन करी, उनका भक्ति में डूबल रही और आपन राधा के आशीर्वाद दी। प्रेम से बोली बाबा भोलेनाथ की जय, माता पार्वती की जय। फिल्मन के लालची फिल्म चीलम